जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आज हम शादी घर में ही और शादी घर उमंग बाजार से आपने मन के पता चल जाएगी कि आज बियाह कर दी के घड़ी कर दी के और एखन लवा जाए लाइक है और लवा का बहुत महत्व है शादी में और घर कर बेटी दमाद मन आजी आजा मन भी कोई कोई चाहे घर के भी दमाद है से मन बेटी दमाद मन लवा मन जाए ना। और शादी में प्रमुख रूप से लवा कर महत्व इतना है कि जे सात फेरा होवेला, जे वर कन्या का संग के साथ भांवर जगह भूलन, भांवर भूले जगह कहे ना। और वो जो भांवर भूले ना, सेकर में लवा कर बहुत उपयोग है और लवा खेले के बेरा गीत भी गावे ना, तो गीतो होवे के चाही। तो एखन गारी गीत मन लगभग गावे ना, अल्सन गावे ना। इका इकांदुया है घोड़ा चढ़ कंदवाइनिया है डांडे चढ़ी रे, छुआ पुताया है घस घुरिया कंदवाइनी लवा पूजल रे। इकांदुया है घोड़ा चढ़ कंदवाइनिया है डांडे चढ़ी रे, छुआ पुताया है घस घुरिया कंदवाइनी लवा पूजल रे। खरी का खरी का कहल दुलिना चिर रे, ये हे दुलिन का है तुरिया संग ओहे देवे खरी का रे। तो एक बार हम अपन कैमरा मैन से कहब कि जे माहौल है शादी कर, बाजा भी कैसे सुंदर बाजा थे और जे मड़वा है, मड़वा कर जे उमंग है और संग संग जे लवा भुंजा थे से को भी दिखाए कर कोशिश करवे। और आपने मन शादी कर एंजॉय करो, हमरे कर परंपरा, हमरे कर संस्कृति के आगे लाने कर कोशिश करो। आजकल जे चट मंगनी पट बियाह करत है और सब नेक नियम के जो छोड़त हैं, पर पसंद करके हिने हुने कोर्ट मैरिज मने मंदिर मन में शादी करत हैं और बहुत सारा नेक नियम इसन में विशेष जाते सिराए जाते। तो सबके प्रयास करे के चाहे कि सब कोई मिल बैठ के बढ़िया से रिश्ता पक्का करके शादी ब्याह करल से और घर में करल से एक परंपरा, हमरे कर संस्कृति, हमरे कर कल्चर बात चल रही, यही उम्मीद और विश्वास के साथ एक बार कहब, एक बार देखाल जाए। और आपने मन के बहुत बहुत आभार, हमारे साथ जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। जोहार।